इब देखे तू टीवी, मैं दिखाऊंगा तन्ने टीवी। 24 घंटे तन्ने इसते न्यारा, इन अपने ते न्यारा कुछ नहीं दिखता। अरे माणस भी सै इस घर में, मेरी गेल्या भी बोल सके है तू, लेकिन ना, 10 मिनट मेरे ती कहने देनी, मैं के साला लागूं हूँ तेरा। आज इस रोले की जड़ ने मैं खत्म कर दूंगा कती। ए, इब बोल, इब देखे तू धुम तना ना ना ना, धुम तना ना ना ना। हट जा, हट जा। बाबू। आगे तै हट जा, आगे तै हट जा, बच गया क्या यो? ए, ए, ले, ए, ले, मेरी साली, मेरी सासू की, ए, ले, ले। हाँ। बाबू। बाबू। हाँ। क्या बात हो गई थी? ए यार, तेरी माँ, यार, रांड, 24 घंटा ही ढोबरे ने देखे जा। इब देखे तू क्या ने देखेगी, धूम चलना। हाँ, हाँ, ठीक हो गया बाबू, या फोड़ करी तो। बाबू। बेटी, आ गए तुम? हाँ। अच्छा, बेटी। हाँ, आशीर्वाद दो। आशीर्वाद ले ले, आशीर्वाद ले ले, ले ले, ले ले। हाँ, जींदी रह बेटी। बेटी, अपना सुथरी तरियां रहो। संदीप छोटा सा था जब इसकी माँ इस दुनिया तै चल बसी थी। मन्ने इसके माँ बाप दोनों बन के पाल्या है। या बेटी है, अपना आराम तै रह। अरे ले मेरी बेटी, ये ले जा रुपये। ले ले, ले ले, ले ले। ये बालक सै। बाबू ने भीतर ले जा। हाँ, एक काम करो तुम, बैठक में बैठो। हाँ। इसका क्या हो गया? अरे यो तो मेरे तै फूट गया था। बोल इसने पागल ने एलईडी कोन दी। ए छोरी, इतना नुकसान कर दिया तन्ने। मैं मुश्किल तै पैसा कमाऊं, यो छोरा मुश्किल। बालक सै तो होगी गलती, के बात होगी? अरे ले, ठीक करवा ले, मैं बहुत महंगी ले आया था। या बहुत महंगी। या वा नई वाली कोनी, पुरानी है बाबू, पुरानी है या। मेरे ब्याह में आ गई। अच्छा। हाँ। भाभी, तू दिल पे ना लिए इस बात ने फालतू। मन्ने बताई थी ना, बाबू के थोड़ा सा दिमाग में प्रॉब्लम है। जब तै मेरी माँ छोड़ के गई है ना, इनका नुए रह है, कदे भी किसे भी टाइम दिखण लाग जा है। और जो दिमाग में सनक चढ़े है ना, अक या चीज करे है, उसने तोड़ फोड़ कर दे है। इब शायद तो नू दिख गया होगा, टीवी देखे है तो टीवी फोड़ दिया। एक दिन नू दिख गया था, अक ठंडा पानी घणा पीवे है तो फ्रिज तोड़ दिया। बाबू का बस नू रह है, अक को घड़ी बैठ कर मेरे तै बतला लेवे, कोई काम ना करे माँ। पर यो किसा पागलपन है, थोड़ी देर में सब कुछ भूल जाए। नू तो वो किसी ने मार भी सके हैं जी तै, और पाछा उन्हें बेरा भी ना पाटेगा। ना ना भाभी, इतना पागल कोन्या, माणसां ने तो जाणे है। तू ये सारी चीज छोड़, चल भीतर, चाय बना दूं तेरे ती, पहले चाय पी का हार तार ले, धीरे धीरे आप समझ जागी कौन किसा है। अरे बुत बना क्यों खड़्या सै? कोन दिए के पीसे? हैं? ये रही। ओ! देख कितने सै, हाथ में नावड़ दे भी कोनी। हे माए, हे माए। ओहो, कसूती खुशबू है। आय। करारे, करारे नोट। देगी माँ। मतलब वो कसूते सुथरे नहीं लागे। जैसी सी एक दो छोरी और हुआ है। मैं न कहूँ, आड़ा रह गए, शीशा महल पावर। ये क्यों बता? आज तो गंजा भी सुथरा लागे। नहीं बता। अच्छा, आराम से बैठ। आपा के करांगे इनका? पहले मैं बता दूंगा, के करांगे इनका। और हैं? हाँ, उन नजर ही रख, तो उन नजर ही रख। वो अपना नू मान ले, खाने पीने के काम आ गए। ठीक। ठीक है, देख, इनका तो घर बनावांगे। ठीक है। बढ़िया सा। अच्छा। ठीक है, इन तू बरत लिए तेरे हिसाब से। अच्छा। ठीक है। ठीक है। तन्ने तेरे भी जरूरत लगे। अरे, इनका मैं बिजनेस शुरू कर लूंगा। ठीक है। बच गए ये। ये क्यों? ये रे रे। वो तो न्यारे काढ़ रखे हैं। अच्छा। ये ना, ये इनके गाड़ी ले आवांगे, बड़ी सारी। गाड़ी में आगे बैठूंगी। तेरे खातिर तो ले आऊंगा। फिर ठीक है। इनका माँ, माँ, क्या हो गया? माँ, क्या हो गया तेरे? बोलती क्यां तै कोनी माँ? लोटे बता दूं। माँ। डॉक्टर ने ले आऊं, रुक जा। के बात, कोई धोरे भी बैठे है, उससे बात भी करनी हो। कितनी देर होगी मन्ने बैठे ने, तेरे कानी देखण लग रहा, तू के दिखे नीचे इसा? हैं? कुछ ना। कुछ ना। किमे मायूस सी लागे है। तेरे घर ते लेके अड़े तई, अर कितनी देर होगी घर ने आया पाछे भी, ते मायूस सी रहण लाग रही है। जै कोई बात है ना दिल में, तो मन्ने बता दे, उस बात का सॉल्यूशन लिकड़ेगा। Our new चुप रहण में कोई फायदा कोनी। कोई बात ना इसी, वैसे इस ब्याह ने लेके मैं तैयार ना थी। तेरी बात भी सही है, मानू हूँ, यो ब्याह रीति रिवाजा ते कोनी हो रहा, जल्दबाजी में हो रहा है, पर के करूँ, सिचुएशन इसी आ गई थी जो मन्ने जल्दबाजी में ब्याह करना पड़े। अर कारण है मेरा बाबू। अर मैं न्यू चाहूँ मेरे बाबू की जिम्मेदारी तू ले ले, क्योंकि मेरी बेबे ने ब्याह पाछे 6 साल हो गए अड़े है। अर कोई नौकर नाकर राखां तो मेरा बाबू रहण कोन दे। वो तो थमने आंदे देख लिया था, किसा दिमाग है, कदे तो सही अर कदे एकदम पागल आली हरकत। अर मैं सारी हाण बाहर रहूँ काम के सिलसिले में, तो मैं न्यू सोचूँ मेरी बेबे इतने आपके सासरे नहीं जाए, इतने थम सुथरी ढाल संभाल ल्यो इस घर ने। और किमे बात हो तो मन्ने बता दियो, किसी भी चीज की जरूरत हो तो मेरे धोरे फोन कर लियो, ठीक है? मन्ने किसी चीज की जरूरत कोन्या, ना इस पैसे की, ना इस घर की। जो चीज, जो जिंदगी मन्ने चाहिए थी, वा तो मेरे घरक्यां ने खोस ली मेरे पे। भगवान जाने किस चीज का लोभ था जो मैं इस घर में ब्याही हूँ। अरे बहू बना के थोड़ी ल्याई है मन्ने, इस पागल की केयर टेकर बना के ल्याई। अर ल्याऊं भी क्यों ना, बेची भी तो अपने घरक्यां ने हूँ मैं। ना ना माँ, इब घणे दिन कोन्या, आ लूंगी 10 एक दिन में ही मैं। हाँ, आज मेरे भाई ते बात हुई थी, तो न्यू बोल्या कि इब्बे घाल दूंगा तने, इब तो तेरी भाभी आ गई, इब तो न्यू है भाभी संभाल लेगी घर बार। ना, बीपी की दवाई और भी है। ठीक है माँ, मैं करूँ हूँ, करूँ फिर। शालू, के बात सै? उल्टी क्यों पड़े है तेरे? सवेरे की खाली पेट हूँ ना, शायद तबीयत खराब होगी। फिर तू बता देती। अरे, शायद मैं दूध धर के आई थी थारे कमरे में, तेरे ते पीण खातर धर के आई थी। मैं खाली, खाली पेट होगी, रस्मां में बेरा ना लगे, पी लेगी। पिया नहीं तने? वो जी ना करे मेरे। किमे और बात है तो मन्ने बता। ना ना जीजी, और क्या बात हुई थी, बस लगा है बीपी लो हो गया, हो जाऊंगी ठीक। ठीक है, तो डॉक्टर धोरे फोन करूँ मैं, डॉक्टर ने बुलाऊं? ना ना, डॉक्टर की जरूरत ना है, न्यू हो जाऊंगी मैं ठीक। न्यूए क्यूकर हो जाओगी बावली? आते तेरे उल्टी पड़न लग रही, तू न्यू कह तेरे बीपी हो रहा है, सिर में भी दर्द है। ना, कुछ कोना। डॉक्टर तो बुलाना पड़ेगा। रहने दे ना जीजी। जा भीतर, मैं डॉक्टर बुलाऊं। अरे एक काम कर, ये लत्ते बदल ले। काम सा तो निमट गया, एक बार रिपोर्ट और देख लूं। काल ते बीमार चाल रही है, घर में बड़ी ना, उससे पहला बीमार होगी, के रासा है। ले बीपी लो पाओगा और तो के पाना है। प्रेग्नेंट? मन्ने इनते पहला ही न्यू समझाई थी, अक गिरे हुए खानदान के माणस हैं, जब अपनी छोरी ने बेचे हैं तो मत ना ल्याओ ब्याह के, मत ना ल्याओ ब्याह के, पर माने कोन्या। कित मुंह काला करवा के आ री है या, म्हारे घर में इसने 2 दिन कोन्या होए, अर या 3 महीने की प्रेग्नेंट है। गिरे हुए खानदान की छोरी ब्याह ल्याए हम, सारा मुंह काला करवा गया। बाबू, आज के पाछे है ना, सारी गोली दवाई आपने कति टेम पे लेणी है, देख लियो, और टेम पे खाणा खाणा है। ठीक सै बेटी, बहुत भागवान सै तू। म्हारा घर आके मेरी बेटी ने दाऊं संभाल लिया। अर इब मन्ने न्यू लागे है अक मैं तौळा ही ठीक हो जाऊंगा मेरी बेटी। ठीक क्यों ना होगा बाबू, इब तो तेरे खाणे पीणे का, गोली दवाइयां का मैं खुद ध्यान रखूंगी। बेटी, तेरी इन बातां तै मन्ने इब न्यू लागे है अक जणो कोई इस घर की बागडोर संभालण आला आ लिया, नहीं तो थारी माँ के जाए पाछे तो यो घर कती अनाथ हो गया था। बाबू, थम इतनी चिंता ना करया करो, इतनी परेशानी राखो हो ना, जब तो गोली दवाई असर ना करती। सारी हाण चिंता में बैठे रहोगे, घर ने के काग चुके हैं बता। इब असर करण लाग जाएंगी। सारी चिंता मेरी तन्ने दूर कर ते दी। अर बेटी, जो कर तन्ने अपना घर आके संभाल लिया, मेरी बेटी भी अपना घर संभाल लेगी। मैं ना आराम हो जाऊंगा कती दाऊं। क्यों ना बाबू, सब ठीक होगा। हाँ बेटी। अच्छा, न्यू बताओ, सब्जी में के बनाऊं, के खाओगे दोपहर? बेटी, सब्जी में है ना, सब्जी तो बल्कि तू रहने दिए, पतली पतली मूंग की तो दाल बना दिए। अच्छा। हाँ, लाल मिर्च गेरिए ना, एक हरी मिर्च दिखा दिए, दो फुलके वे भी सूखे। ठीक। बाबू, अलमारी में तै घी काढ़ के दे दो फिर मन्ने। बेटी, मैं घी, इब तो जो कुछ करना है ना बेटी, तन्ने ही करना है। ए, या दवाई तन्ने ये ले, ताली अलमारियां की, तजोरियां की, इस घर की और इस बार की। ले ना बेटी। बाबू, किसी बात करो, रुपया धेला सब किमे धरया है इनमें तो, मैं के करूंगी इन ताली का? अरे बेटी, मेरे घर में साक्षात लक्ष्मी आ ली, इब मन्ने रुपये धेले की क्या जरूरत पड़ेगी? ना बाबू, फिर भी घणी बड़ी जिम्मेदारी है, किमे ऊंच नीच हो गया तो? बेटी, फिर तू अपने आप ने कम जिम्मेदार मान रही है के? तन्ने तो मेरे भीतर दोबारा ते जीण की एक उम्मीद पैदा कर दी। नहीं तो मैं न्यू सोच रहा था, के घर बासा है, के जीणे में जीणा सै। हाँ, साची बूझे ना। अरे बेटी, थारी माँ या जिम्मेदारी संभालन ते पहले जा ली थी। अरे बेटी, मन्ने मेरा फर्ज पूरा करण दे, अर जो तेरा कर्तव्य बने ना, उसने तू संभाल कर मेरे कांधे ओलगे कर दे बेटी। ले, यो बोझ था मेरे ऊपर। अरे ठीक है बाबू, संभाल। मैं रोटी बना दूं फिर थारे खातर। आराम तै खाओ बेटी, घी, दूध, जो भी किमे सै, थारा ए सै। बता, हे परमात्मा, खैर सुख राखिए, दिन बावड़े है, दिन बावड़े है। ना काजल, इब जल्दबाजी में फैसला लेण का कोई भी मतलब ना बनता। जै आज तन्ने यो कदम ठा दिया ना, तो मन माने बाबू और बीमार हो जा। इतनी मुश्किल तै तो ठीक होण लाग गया है, अर जै इस सच्चाई का बेरा लाग गया, तो के बेरा के हो जाएगा। इब तो या ही लायक बनानी पड़ेगी इस घर के, इस खानदान के। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। ये तीन तले की हैं। तीन एक में घाल दूँ, तीन एक में, दो एक में। खो जाएगा। हाँ महारानी, गिण ली चाबी? हाँ जीजी, गिण ली। लायक सै इनके तू? क्यों, के बात होगी? न्यू क्यां तै बोलो? अच्छा, बहुत शातिरपणे तै झूठ बोल्या है, लागे खानदानी झूठे हो। के बात, तन्ने के लाग्या, किसे ने बेरा ना लागे? जीजी, इसा के कर दिया मन्ने? चाबी तो ली थी, अर वो भी थारे बाबू ने जिद करी थी, अक बेटी तन्ने सब किमे संभालना है। जै तमने बुरा लाग गया है ना, तो चाबी भी तम धरो, तिजोरी भी तम संभालो, पर मेरे खानदान ती कुछ कहने की जरूरत ना है। तन्ने के लाग्या था, चुपचाप यो पाप म्हारे घरां पाल लेगी? धोली क्यां तै होगी? इतनी भोली मत ना बने। है कौन है इतनी भोली? के बोला जीजी, तू छोड़। तन्ने अच्छी तरियां बेरा मैं के बोलूं, चाबी दे। इनके लायक सै कोन्या तू, जो गुच्छा लेके बैठी है। म्हारे घर के ये संस्कार हैं नी, गांव गुआंढ की तो बहुत दूर की बात सै। जै घर के दूसरे माणस ने भी खबर होगी ना इस बात की, तन्ने काट के ना अर आंगण के बीच दाब देंगे। अड्डी भी नहीं पाऊंगी कुत्त्यां ने, कित गई अर कित ना। यो मेरा पर्सनल मामला है जीजी। पर्सनल मामला? मेरे भाई के ब्याही आई है तू, और पर्सनल मामला हो गया तेरा? मन्ने तेरे ते भाभी कहती हाण शर्म आवे है। ए गिरे हुए खानदान की। मन्ने कोई शौक कोनी इस परिवार में रहण का या तेरी भाभी बनन का। टाल कर देते, फिर क्यों लेके आए थे? हमने के बेरा था? सब बेरा यो था। पाप पड़न लाग रहा है, यो न्यू मुंह काला करवा के आई है तू। बहुत हो गया जीजी, मेरे बालक ती गाल देने की जरूरत ना है। यो जायज है कि नाजायज है, अगर तमने मैं ना राखनी ना तो काढ दो मन्ने, मैं जाण ने तैयार हूँ। किमे घणी जुबान नहीं चाल रही है तेरी कैंची की तरियां, कच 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 कच। काढूं तन्ने कोन्या, तेरे इस पाप ने साफ करूंगी। 2 दिन, 2 दिन के भीतर मन्ने जिसी थी ना, उसी चाहिए है। जब दोबारा तेरे मुंह पर बाळक का नाम भी आ गया ना, समझ जाइए के हाल होगा तेरा। जीजी, थारी धमकी कोई काम ना आवे आड़े। मैं इसा कोई कदम ना ठाऊं, ठीक है? मैं खुश हूँ अपनी जिंदगी में, तम ही राखण तै टालस कर सको मन्ने। पकड़ इसने, पकड़, खा ए गोली। मैं ना खाऊं। पागी ना, तो नू देख लिए, सारी गोली काढ के ना और एक बार मैं खवा दूंगी। छोड़ मन्ने। ना तो तू रहेगी। कोन्या खाऊं मैं। अरे मेरा पाप, पाप कोन्या वो। काजल, के करण लाग रही है? हैं? के चाल रही है इस घर में यो? जो चाल रहा ना, तन्ने बेरा कोन्या। जिस दिन बेरा लग गया ना, ये पंखे का लटक जाएगा। या तेरी रांडी, काल की आयोड़ी, इसने घर उधमस ठा रख्या है। के कर दिया ऐसा? बता भी दे, कित हूँ। पाप पड़ा है इसके पेट में किसे और का। यार बणाए हांडे थी ब्याह तै पहला, म्हारे पल्ले ला दिया। बेकार, बदकार। मैं नू कहूँ, काजल। म्हारे घर की इज्जत उड़ाण की कोई जरूरत नहीं है। इब रुक भी जागी। रुक रही हूँ मैं, इन्हें समझा दिए। समझा दो। के तौर तरीके हैं म्हारे घर के और के कोन्या। मैं किमे कोनी कहूँ। पहली बात, जो बात है ना, मैंने पहले भी पूछी, अर इब भी पूछी, खुल के बता दो, तो इस बात का सॉल्यूशन निकल सके, ना कि है ना, न्यू ही गाल मिलेंगी। ये तो इसने दी है, बाहर के भी गाल देंगे। कोई सॉल्यूशन कोनी उस बात का, जो तम सब चाहो ना, वो मैं करूँ कोन्या। के चाहवां हम? अरे किमे चाहंदे तो कोनी रोला यो, अर ना तू बतांदी पूरसल, जै किमे बता दे तो मैं किमे राह घाट घालूं किसे बात का। चाहवां अर वो मैं करूँ कोनी, जो बात सही बताओगी कि नहीं? ताई, ए ताई, सै के कोए घर ना? अरे आऊं सूं, किलकी मारे जाओ हो, डटते नहीं जमा भी। अरे क्यां तै किलकी मारै था, 2 मिनट सांस नहीं ले ले घलवा। बावली हो रही है के ताई तू? हैं, भिखमंगा लागूं तन्ने मैं? यो चून ठा के ना आगी मेरे आगे। ढोलकी बजावै था तू, मैं तो मखा मांगणिया है। फेर ढोलकी बजावै था तो? संगीतकार सूं मैं, ठीक है, बालकां नै संगीत सिखाया करूं, ठा के नै चून आगी। अर थारे घर नै तो कोई कमरा बताया किराए पर, कमरा खातर आया हूं मैं, ले जा तेरे चून उल्टा। कमरा दयो सै श्यामी। ठीक सै, फिर के हिसाब किताब में है यो? 7000 रुपये। हैं? पागल हो रही सै के बुढ़ड़ी, दिमाग गोड्यां में आ लिया करा। अर तेरी चाल देखी मन्ने लगा तेरे गोड्डे काम करदे कोनी। पर मेरा दिमाग बहुत काम करे है, गोड्यां तै काम ना लिया करूं मैं, दिमाग तै काम लिया करूं। तू बोल इब, तन्ने जरूरत हो तो ठीक सै, ना लिकड़ तै बण। ए ताई, तू तो जमा ए बुरा मान गई। देख, कमरे हाथ हटा, दूर होके बात कर। हाँ, ठीक सै। देख, कमरे की जरूरत तो मन्ने सै, पर इब तू खुद सोच, गामां में इतना इतना किराया कड़ै हो सै, 2-3 हजार रुपया में बात बणदी हो तो देख ले। न्यू कर, कमरा लेणा है ना तो शहर में ले ले, 2-3 हजार रुपया में तो मैं लैटरिन भी ना दूं तन्ने हागण नै। हैं? हाँ, के आ, आ करे है, हैं? ए, ताई, मैं 7-7 हजार रुपये किराया होया करे, तेरे पागल तेरा जी करे है? हाँ, जी तो करे है। ले ले, ना जी करता चल। तो लिकड़ ले। मेरी बात सुन। काम बहुत सै मन्ने। हाँ, काम सै तो ना दिखै मन्ने, कमेरी लुगाई सै तू। एक काम कर ले फिर, ना तेरी ना मेरी, ये 5000 में गरीब सा बालक, देख, ढोलकी ढालकी ठाई हांडी जाऊं, बालकां नै संगीत सिखा दूं, यो ही काम है मेरा। थोड़े बचे हैं, देख ले जब बणदी हो तो बात। घणा ना बोल रहा है, 5.5 कर ले। हैं? ऐ ना करे। ऐ आ की बात कोन्या ताई, देख, 5.5 घणे हैं, मान जा तू, मतलब पाँव पकड़ लूं, कहंदी हो तो। अरे चल ठीक सै, 5 सही। ए, कित गई थी? माँ, रेखा और गेल गई थी। ये लटूर कोना बांध सकती, हैं? हांडै है रांडी की तरियां तू। सिर धो के गई थी माँ। फिर सिर धो के गई थी तो? पहली बात तो तन्ने जाणा ए क्यों बण्या तेरा? तो माँ, उसने बुला ले तू अपने घरां। उनके घरां गीत गवे थे, बस सुणन गई थी मैं तो। गवा द्यूं तेरे भजन, करवा द्यूं तेरे मल्हार, भीतर गड़ ले। 1000 बै कह रखी है मन्ने, अक मत ना जाया कर बारणे। ताई। अरे डट जा ना। बेसुरी। ठाकर, गल में, हाँ। गीतां में जा रही, संगीत बहुत अरे ओ भाई, ओ महफिल सजाणी है, डट जा। फिर डन समझो 5 में। हाँ, 5 में आ जाइए। आज ये क्या है, तो रह आया हूँ, कमरा दिखा दो। कमरे में किमे और किमे ना चाहिए तन्ने, सामान सामान नहीं लिया हुआ है? लेके क्या आणा हो था? 5000 रुपये लेण लाग रे, सै कोनी किमे कमरे में बेड बूड? घल रहा है। वाह, तखत तो भतेरा मेरे खातर तखत। आ जाए, कमरा दिखा दो। चल। ताई। हाँ। ताई कोनी के? ना, बाहर जा रही है। वो कमरा तो दे दिया था हमने, वो टंकी में पाणी तो कोनी, नहाऊं धोऊं, मोटर माटर कड़े चाले, पूछण आया था मैं तो। वो तो उनने बेरा पावैगा, मैं तो कदे चलाती ना। बैठ जाओ। हाँ, बैठ जाओ। ये किसकी फोटो देखण लाग रहा था? या मेरे माँ बाबू की फोटो है, उनकी एकमात्र निशानी या ही है मेरे धोरे तो। ये थारे माँ बाप सैं तो फिर या ताई के लागै थारी? ताई है मेरी भी। अच्छा, समझ गया, समझ गया। जिद्दे रैपटा मारा कान के तले। निम्मा और तो क्या रैपटा मार दे, इतनी तो मैं भी समझू हूँ, घणा स्याणा हूँ, संगीतकार हूँ ना ज्यादा। सही कहो, एक संगीतकार जिंदगी के सारे रस, सारे सिंगार समझे है, पर या दुनियादारी उस हिसाब तै ना चाले। मेरे माँ बाप जिंदा कोन्या, और जब ये जिंदा ना है, तो मेरी भावना, मेरे शौक, वह भी इनके गेले मर गए। एक बात बताऊं जी, माँ बाप का मरया तै बालक के सपने ना मरया करे, बालक नै वे सपने खुद पूरे करने पड़या करे। उन बातां तो छोड़ो तम, मन्ने न्यू बताओ, या तो तेरी ताई सै, क्यों इसका ऐसा व्यवहार, क्यां तै करया करे या न्यू? पागल पुगल लागे मन्ने तो यार। पागल में अर घणे स्याणे माणस में ना थोड़ा ही फर्क होया करे। अर मेरी ताई जो है, या घणी स्याणी सै, इसने सब किमे रुपया दिखे है। अपनी औलाद में भी न्यू लोभ देख्या करे या तो। इसने मैं पाल रही हूँ, तो यो रुपया क्यूकर पूरा होवेगा? फिर वा तम के आस लाओ हो अक थारे के लिए कोई रिश्ता कायम रखेगी? पिछले किराएदार भी बेचारे न्यू ही गए थे, उनके तो बर्तन तक भी राख लिए थे। अच्छा। अच्छी लुगाई है। बच कर रहिए, मेरा नाम मत ना लिए अक मन्ने बताई है सारी बात। तेरा नाम क्या लेऊं था मैं? ये तो मैं आप सुलट लूंगा इस बुढ़ड़ी तै। बर्तन लेऊंगा ही कोनी। की है मेरे धोरे? एक ढोलकी है, या तो काटी भी ना दूं उस तै, शर्म मार के ऐसा बात दूंगा, वो ठाऊं भी कोनी। अच्छा, फिर रोटी किसमें खाओगा? मेरी ताई ना देवे कुछ भी। वो मेरा काम है जी, मैं अपना आप देख लूंगा। बाकी एक बात बताओ, थारा यो संगीत गाम में सीखेगा कौन है? सीख लेगा जी कोई सीखेगा तो। और ऊं भी नहीं, गाम गुआंढा में छोरी छापरी हो ना, इन्हें गीता का घणा ही शौक हो है, अपना आप सीख लेंगे। बाकी मन्ने आप न्यू बताओ, वो आपके कान के नीचे रैपट लग गया था जी, चटाक दनी सी, उस दिन तम भी तो गीता में जा रहे थे। तमने भी शौक साक सै के संगीत का? सिखा दूंगा मैं, बढ़िया सिखाऊं। थारे तो थोड़ा डिस्काउंट भी दे दूंगा। देखो जी, बात इसी है, अक तमने इतनी संगीत की नॉलेज है ना, तो न्यू गामा में छोरी ढूंढे कुछ ना होवे। आड़े स्कूल है, अर उड़े बतेरे लोग आवे हैं परीक्षा देण खातर संगीत की, पर कोई मास्टर जचा ना है। तम जाके देख लियो एक बार, के बेरा थारी ए नौकरी लाग जा, गामा में कौन मिलेगा? अर देखो, मैं तो संगीत ना सीख सकती, ना ही तो मेरी ताई ने यो सौदा पसंद। ऊपर तै मेरे धोरे रुपया भी कोना, क्यों नुकसान में पैर घालो हो? हाँ, खैर नुकसान तो सही, बाकी नुकसान भुगतने मैं तैयार हूँ, कोई दिक्कत ना है मेरे। बाकी एक काम करना पड़ेगा। के? नौकरी वाला काम करवा दे मेरा। हाँ, हाँ, वा मेरी दोस्त है रेखा, जिसके धोरे मैं जाया करूँ लुक लुक के, उसके बाबू का ही है स्कूल, मैं बात कर दूंगी। हाँ, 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 ये भी कर दे। हाँ, तो कर दूंगी, शाम ने मिलेगी वा मन्ने, मैं फोन थोड़ी ले रही हूँ। अच्छा। हाँ। मेरे बरगी घणी है, फर्क ना तेरे में, मेरे में। चलो ठीक है, मैं कर दूंगी थारी बात। ठीक है, यो पक्का काम कर दियो है। और सीखना हो ना यो संगीत तो आ जियो, मेरा भी रियाज सा हो ही जाएगा, गैल गैल टाइम पास हो जाएगा। ठीक है। ठीक है। ठीक है, बाकी वो टंकी वाला जुगाड़? वो हितेश भाई आओगा, फिर करवा दूंगी। मेरी ताई का छोरा है। अच्छा, आड़े तै ले जाऊंगा एक बाल्टी पानी। हाँ, ले जाओ। ठीक है। भोला है माणस है बेचारा, कड़े फंसा है इनका हाथ। दुर्गति तो इसकी भी बराबर करेंगे ये। माँ, क्या लाग रही तू? अरे, ये कासण धोए थे। तू भी सारी हाण इस काम का लागी रहेगी, मेरी बात सुनेगी कदे शांति तै? हाँ, सुना। उसकी टिंगरी खातर छोरा देख के आया हूँ। अच्छा। अम्बे। कौन है? अरे तू कौन ना छोड़ ना, अपना मतलब की बात करे। की? सै कमा रुपया, अगला भर भर के देगा बैग। सच्ची? और? कित का है? इतनी दूर का है, जो छोरी आवेगी ना, तो दो दिन रेल में काटने पड़ेंगे। के बात है? काला पानी तार दी तने तो। हमने क्या ना चाहिए है, आवेगी तो आ जाएगी, ना आवेगी तो उड़े ही ठीक सै। और बता। और तो सारा काम बढ़िया है माँ। फिर के दिक्कत होगी भाई? छोरा की उम्र थोड़ी बड़ी है। कितनी है? 41 में लग रहा है। और छोरा हो, लोग पड़्या है। लोग तो था माँ, मर ली अगली, इब तो छोरा ही सै। चल ठीक सै, हमने उम्र तै के लेणा है, बैग भर कर रुपये आवेंगे ना, बस ले। बात खत्म। अरे एक बात, या टोर ए जा आड़े तै, फिर हम गोत भी ना बूझां। काम इसा कर दियो, मैं किसे ने बेरा भी कोनी लगे। जब कोई ब्याह में भी आवैगा ना, उसने भी न्यू कोनी दिखै कि यो 41 साल का है। बस तब हमने के चाहिए और? बस ले। फिर कर ले बात। मैं तो पक्की कर आया, मैं तन्ने खाली बताण आया हूँ, बूझण भी ना आया। ना ठीक सै, पक्की कर आया था। वो बेरा ना वो छोरा लिकड़ के गया है, सांखळ बंद करी है कि ना, कर के आइए रे। कौन छोरा? अरे वो किराए पर रहण लग गया है, देख के एक बार सांखळ। तेरा दिमाग ठीक सै के माँ, किराए पे रहण लग गया है? तेरे तै कै बै कह राखी, इन छोरे लुंगाड़ियां ना बाड़्या कर घर ने। अरे भोळा सा छोरा सै, वो ढोलकी सी बजाया करे, वो के सिखावै बाळकां ने। मैं कोनी सिखांदा, वो आप ही ने सिखा जा, कुआं राखे ही नमन। अरे बड़सर का कोन्या वो, शक्ल का भी सुथरा कोन्या। 1000 पल्ली में के हो जाएगा फिर? 1000? 5000 एक कमरे की। खाली ना पड़्या। लाखां में करोड़ां में बात करण लाग रहा, हजारां में तू गावण लाग रही मात्र अभी। लाख करोड़ तो बेटा आवेंगे जब आवेंगे, फिलहाल तो हजारां में तान बजाणी पड़ेगी। इतना पड़्या है, इतना पड़्या है, फिर टोर देंगे। ध्यान रखिए तो उसका। ध्यान ना है, के बाड़ कूद के जागा। ले मैं गेट बंद कर आऊं। बस, कर। माँ। हाँ रे। तू इस काम धंधा का लागी रही है सारी। मार दी ले। मार दी, मार तो मैं दिया तने। के हो गया इबे? तेरी वजह तै आज वो रिश्ता ठुकरा दिया उनने। क्यों? या तेरी लाडली टींगरी सारा गाम में थू थू करवा राखी सै। सारा गाम में न्यू हो रही है, मास्टर गली चक्कर चालै है। अर या ये बात अगले ने बेरा पाटगी, अगला तो नाट गया। इतनी सी बात पे न्यू कौन रिश्ते तोड़्या करे? अरे झूठी बात सै। तू इसकी सिफारिश ना तारै माँ, इब भी देख के आया सूं मैं, उसके गैल बैठी सै। और सौ बै नाट्या था तेरे ती, मलंग ने ना बाड़े घर ने, ना बाड़े, सिवासण छोरी हो रही है, लेकिन ना, थू थू कराने पर तो तू आगे रहेगी। अरे इसा कोन्या वो छोरा जिसा तू सोचै है। अर रही बात देख, दूध का दूध और पाणी का पाणी इब कर दूंगी। के करेगी? देख के आया हूँ बे, आसा ही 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 करण लाग रहा वो। ए शालू, शालू ए। रहण दे। इब बेरा पट जाएगा। तू आई पड़ोसियां ने और ना सुणावे। आए, न्यू बता तू, उस छोरे के कमरे में क्यां जाया करे? अरे माँ, तन्ने बेरा तो है, मैं तो म्यूजिक सीखूं हूँ। तन्ने इसे मल्हार सिखाऊंगी मैं, बनाऊं तन्ने गायक, हैं? क्यां तै गड्डण गई थी, नाट रखी है ना, पर ये छोरे तो मन्ने जाइए, तू क्या तमाशे कर रही है तू? माँ, क्यों मारण कूटण लाग रही है, हैं? अरे के गलत कर दिया मैंने? अरे बचपन तै लेके आज तक तन्ने हर फैसला मेरे पे थोप्या है, चाहे वो मन्ने पसंद हो चाहे ना हो। अरे बहुत हो गया, ये मैं स्याणी हो रही हूँ, अपना अच्छा बुरा मैं सोच सकूँ। मन्ने अगर म्यूजिक पसंद है तो है। अरे के कहे तू, क्यों ना सीखूं मैं? उस छोरे ने पसंद करूँ मैं। अच्छा? हाँ। पसंद करे है? पसंद करे है तू? ये फैसले, कौन से फैसले? कौन से फैसले? जी तो खोल दूंगी। ये लाया है तो तन्ने। समझ गई? या फैसले लेगी, करवाऊं तेरी जिंदगी पूरी, बेड में घाल दूंगी और ऊपर बैठ जाऊंगी, 10 दिन तक नहीं उठूंगी, बता दी है। ठीक है? ना करे माँ, छोड़ो तेरा। चुप। मेरी बात सुन, या कमरा में तो लिकड़न दीजिए, ठीक है? शक्ल बांधे, आज पता जाइए तू बरना। रही उस छोरे की बात, ले उसको। अरे, अरे। अरे ओ भजनी, धर इस तेरे ढोलक ने। ए, के है? बताऊं की है, हैं? ना, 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 न्यू ना बता मैं, न्यू ना बता, न्यू बता इसने, न्यू बता, इन्हें लगता तो बता, बता था नहीं। अरे। क्या है? के पागल हो रही है भाई तू? पागल हो रही हूँ? म्हारे घर मर रहा है, म्हारी ए छोरी पर नजर गेर रहा है। म्हारे घर मर रहा है, म्हारी ए छोरी पर नजर गेर रहा है। तन्ने क्या सोची थी? बकस देंगे, काट देंगे मेरा साला ना गेर कना, बेरा भी नहीं पटेगा। कौन से फत्ते खाते में गया है तू? अरे यो न्यू ना माना, लठ लिया, लठ है। खड़ा हो तू। अरे, ओए। के सोची थी तन्ने? के सोची थी तन्ने? के सोची थी तन्ने? हैं? आ तो मेरी गलती के है? न्यू तो बताओ तम। गलती? इस तै बड़ी गलती के करेगा? ना तो म्हारी छोरी ने बलोण लाग रहा तू। जिस थाली में खावा, उसे में छेद करण लाग रहा। बलोंदा कोनी, प्यार करूं मैं उससे, ठीक है? अर किसे माँ बाप सो तम, किसे ताई चाचे हो तम, अर जीना हराम कर रखा है उसका। मेरा हाथ लगाने की जरूरत ना है, मेरा हाथ लगाने की जरूरत ना है। मन्ने थारे रुपया की जरूरत कोनी। हाँ तो? आप ले जाऊंगा मैं, उन्हें ब्याह कर लूंगा मैं, ठीक सै? कल तम न्यू सोचते हो दहेज देना पड़ेगा एक। लठ अर लात चलेगी तेरे ऊपर। मैं ना जाऊं, मैं ना जाऊं। बगा रे इसकी ढोलकी ने। मैं ना जाऊं। दे, इसकी ढोलकी दे। या के बात हुई? बहू बना के थोड़ी ले जा है, अपना संभालन खातर ले जा फिर वो। ठीक है, कोई ना, करूँ दोबारा फोन, बतला लियो एक बार ना। ठीक। क्या हो गया? किसका फोन है? रिश्ता का फोन सै, सारा गाम में करवा राखी मन्ने, वहाँ को रिश्ता हो तो बताइए छोरी खातर। फिर किता आया है, के है? किसा है, इसा आया लगा मन्ने तो, लेकिन न्यू कहा अगले रपिये रापी तो दे देंगे। वो तो छोरा का बाबू सै ने, पागल सै वो, उसकी संभाल करण खातर लेके जा सै। म्हारे लेखा चाहे वो गूठ हुआ हो, हमने के मतलब सै, हमने रपिये मिल जाएंगे ना? रपिये तो मिल जाएंगे। कितने के मिलेंगे? जितना मुंह पाड़ेंगे उतने तो मिलेंगे, अगले ने जरूरत सै। अगले की तो छोरी भी ब्याही थी, घर ना बैठी सै, उसका कारण है संभालन दे। मेरी बात सुन, मुंह पाड़ ले, बेच देंगे। हमने के है, म्हारे भामा चाहे किम्मे करवाओ, आड़े तो टोरी जागी, ना तो भाई या किते भाज लुजगी ना, तो ना तो रपिया हाथ लागे और ना या हाथ लागे, और इज्जत जागी वा न्यारी। इब तो भाजदे चोर की लंगोटी ने खींच ले। या बात तो मेरा समझ में आवे सै, और डर भी यो सै कि पिछला काम होया था ना, मैं कदे इब कल हो जा, और अगले ने बेरा लाग जा, मैं तन्ने कहूँ, चट मंगनी और पट ब्याह कर दिया। करे दे, बाट क्या की देखा है, नेकी और पूछ पूछ, शुभ काम में देरी नहीं करया करते। और एक बात बताऊं, अम्मा ना तो इसकी कदर कोन्या, अगले ने अपनी बेटी की कदर सै, सासरे तो घरां बैठी सै, उस बेटी ने सासरे भेजण ताई वा कुछ भी दे सके है। यही तो बात सै, जब तकाजा कर रहे हैं अगले। तो इब है ना बेटा, सोचण का टाइम कोन्या म्हारे धोरे, करण का टाइम सै। इसने टोर दे भाई, मेरा भीतरला भर दिया है कति। मैं करूँगा अगले तै बात, और तावली करवाऊंगा यो काम। लेकिन बात सुन ले माँ, या ना इस कमरा तै बाहर नहीं निकलनी चाहिए। ताला लाऊंगी, चिंता ना कर। मैं कर दे। टीकड़े भीतर, लेटरिन बाथरूम भीतर सै, आप मर लेगी। ठीक सै, या बारना नहीं दिखाई तने। इसका हवा उस दिन लग गई बाहर की, जिस दिन या आड़े तै जाएगी। ठीक सै। हाँ, अरे मड़े पैसे थोड़े ही। चिंता ना करे माँ, हाँ। रुपया खातर राख रहे हैं इसने। तेरा ये बिजनेस करवाऊंगी, मन्ने के छड़े में धरने सैं अपनी तो मन्ने भुंडे लाग गए रुपये। हाँ, ठीक सै। ठीक सै। करूँ फोन उधर। सालू, तेरी जिंदगी में जो भी कुछ होया है ना, उसमें तेरी कोई गलती कोनी। गलती तो बस तेरा भाई की और तेरी ताई की सै। तू खुद ने दोषी क्यों ठहरावे है? सजा तो मन्ने मिली है ना, जिंदगी तो मेरी और मेरे बालक की खराब हुई है ना। कित जाऊँ मैं? अरे तेरी बाहण ने 1 मिनट लागी, मेरे ते इतना सब किमे कह दिया, पर मैं के इस ब्याह ने राजी थी, मन्ने कोना चाहिए था थारा यो रुपया। मानू हूँ मैं, पर वा भी गुस्सा में आके कहगी, पर मैं इस बालक की जिंदगी खराब होण कोन दूं सालू। उसने मैं टोह के ल्याऊंगा। बेरा कोनी उस छोरे की कड़े इन्ने दुर्गति करी है, कड़े के करया है, पर जो तन्ने करया है इस घर खातर, मेरा बाप खातर, मेरा बाप की जो तबीयत ठीक हुई है तेरे कारण, उसके बदले में मैं उसने टोह के ल्याऊंगा, टोह के ल्याऊंगा। सालू, इस बात को दबा के रख। कोई गोली दवाई लेने की जरूरत नहीं। बस मैं तेरे को चाहूँ, मैं इतना नहीं चाहूँ, इतना सुन ले। ठीक है। दवाई असर तो ना कर दी, के करूँ? जितने रुपये थे ना, मन्ने तो सारे ला दिए। बढ़िया तै बढ़िया डॉक्टर के दिखा ली, सारे काम कर लिए। लेकिन तेरी हालत सुधरण में ना आंदी। मैं ठीक कोन्या हूँ बेटा। मैं दवाइयां तै ठीक कोन्या हूँ। माँ, इसी बात कर रहा है। बीमारी का तो इलाज दवाई ए है। अर जै कहंदी हो तो ढूंढ बच रहा है, इन्हें बेच के ना और बढ़िया डॉक्टर के ले चलूंगा, लेकिन आस तो कोनी तू ठीक हो जाएगी। ना बेटा, मेरा दवाई कोनी असर करा, मन्ने माफी मांगनी पड़ेगी। मेरे सबके मुख से तो हो गया है, क्या करना, अब जिसी करनी उसी भरनी। चालू तै मिलवा दे मन्ने, मैं चालू तै मिलना। माँ, या बात तो मेरे भी समझ में आवे है। अर जो पाप कर राखे हैं आप ही ने, यो सब उन्हें का फल है। क्योंकि चोरी का धन है ना, हमेशा मोरी में जाया करे। अर वा अपना गैल ए बनी है, चोरी का धन मोरी में जाया करे। अर मन्ने लागे है माँ, ये अपना पश्चाताप करण का टेम आ गया। मैंने कितना गेला गलत किया है, भगवान मैं माफ कर दे। मैंने गलत किया है बच्चे। चालांगे माँ, चालांगे। बस तू रो ना, चुप हो जा। आराम से, आराम से। चालू। बेबे। के ताई, क्या हो गया तेरे? क्या हो गया रे? कर्मा का फल मिल रहा है बेबे। बहुत के था। तन्ने जाया पाछे या हालत होगी माँ की। तमने बेरा पाट गया कि थारे कर्म माड़े थे। हैं? अरे, राक्षस रूप तो, तम इस रूप में क्यूकर आगे? इंसान बन गए तम तो। बेबे। ताई, देख, मेरे पैरां में पड़ के मन्ने पाप की भागीदार मत ना बनावे। हाथ जोड़ां हां तेरे आगे, माफ कर दे, हो सके को पाप धुल जा म्हारा। थारे हाथ जोड़े तै मेरी जिंदगी ना सुधरे। रे किसे बल की ना छोड़ राखी तमने तो मैं। किस मुंह तै हाथ जोड़े आज तू? अरे क्या हो जाएगा? हैं? बटन किसने दिए हैं इस घर में ये? हैं? गुल्लू? साहब, साहब, मैं ना हूँ, यो है। हमने जो गलती कर रखी ना, उसकी सजा तो बहुत बड़ी है, पर मेरा जी कोनी करता थारे तो दोनों हथवा सजा दे दूं। और दे रखी थारे तो भगवान ने सजा दे दी, इस तै फालतू मैं के करूं इबे? माफी मांगूंगी। माफी? माफी आले तो लखण सै को थारे, घेटी में गूठा देने आले लखण सै। जी। अरे के बात सै? क्यां तै धमकाने लग रहा है इन्हें? ये चौधरण के के हो गया? बाबू, इस चौधरण का किम्मे कोनी हो रहा, इसके कर्मा की सजा मिल रही है, और जो कि बढ़िया हो रहा है। और या कोई चौधरण कोनी तेरी। भाई, मेरे बात समझ में नहीं आई, गोल गोल बात मत घुमा, न्यू बता मन्ने यो कौन है? बाबू, इसकी भी बताऊंगा और इनकी भी बताऊंगा, ये कौन है और यो छोरा कौन है। यो छोरा वो है जिसतै सालू प्यार करया करदी और आज भी करे है। अरे इन्ने जी मेरे तै न्यू कही ना कि हमने रुपया की जरूरत है, मैं मखा कोई मजबूरी होगी और अपनी मजबूरी का फायदा ठाए इन्ने। सालू अपने तै ही बेची गई है, ना कि कोई ब्याह है यो। चौधरी, सच्चाई सै या बात? फिर इतना बड़ा धोखा, और वो भी मेरे ती। म्हारी थारी तो कोई जानकारी भी कोन्या थी। अर इतना बड़ा धोखा तो अपने किसे दुश्मन ती दिया जाया करे। मेरा कसूर के था जो तमने मेरी गेल्या या करी? म्हारी गलती होगी, हमने पैसा के लोभ में बेच दी और इसकी करनी म्हारे आगे आ रही है। माफी मांगण आए हम थारे धोरे, माफ कर दे। तमने तो अपने लोभ में आके, अपने लालच में आके इतनी बड़ी गलती कर दी। ये मन्ने न्यू तो बता दे तू, इन बालकां का यो जीवन बर्बाद करके धर दिया, इनने संभालण का कोई तरीका सै इबे? हाँ बाबू, सै तरीका। जो अनजाने में म्हारे पे गलती हो रही है ना, जो पाप हो रहा है, वो आज सुधारना है। सालू का और इसका गुल्लू का ब्याह करवा के। पागल हो रहा है क्या संदीप? काजल, चुप। कोई बोलण की जरूरत ना बीच में। अरे मैं जाणू सूं, एक दूसरे तै प्यार करे हैं ये। अरे इन्नै अलग करके मन्नै के मिलेगा? अरे बाबू कानी देख, माँ तै दूर हो के पागल हो रहा है, आज ताईं कोनी भुला सक्या, या भुला देगी? हैं? म्हारी इज्जत साहब माटी मिल जाएगी। इज्जत? के? इज्जत? इज्जत सै भी के थारे, जो आपकी बेटी नै बेच दे? अरे थमने इसका बढ़िया करणा था के इसका माँ बाप कोनी, थम ए थे सब किमे, अर थमने या करी इसके गेली। थम आड़े तै लिकड़ जाओ, तो इसतै पहली मैं थाणे तहसील करूं।